गर्व से कहो सतनामी अन, गुरु घासी बाबा के पुजारी अन। गर्व से कहो सतनामी अन, गुरु घासी बाबा के पुजारी अन। अंगना म गड़े जैतखाम, सतनामी अन वो दीदी, जप लव जप लव जय सतनाम। सतनामी अन गा भैया, जप लव जप लव जय सतनाम। जबरदस्त भैया, मन आनंदित हो गया एकदम, बहुत ज्यादा अच्छा लगिस भैया। आप मन ये गाना चलही भैया, ये गाना बहुत ज्यादा चलही। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल KWD CG interview मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? मोर ख्याल से आप मन एकदम स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। त संगवारी हो, हमन आज जाने वाला हवन धनेश साहू सीजी सिंगर के घर, भैया के पास जाबो अउ ओकर बढ़िया बढ़िया इंटरव्यू लेबो, गोठ बात करबो। त फिर हमन निकलथन संगवारी हो, मैं अउ मोर भांचा अउ बड़े भैया छन्नू कलाकार भैया, तीनों झन जाथन। त हमर ब्लॉग में बने रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन पहुंचने वाला हन रबेली, और रबेली से 4-5 किलोमीटर दूर हवय भैया के घर हा, धनेश साहू भैया के। आप मन ले चलथन संगवारी हो, आप मन बने रहो आप मन देख सकथव संगवारी हो, हमन पहुंचने वाला हन रबेली, जस्ट नदी के ऊपर रबेली हे संगवारी हो। आज तो त्योहार हे यार, लगभग पूरा दुकान बंद हे आज। देख सकथव आप मन, ये दुकान बंद हे यार। फिलहाल में अभी फल दुकान चालू हे संगवारी हो, देख सकथव। यही हवय अपन रबेली। हमन हा पहुंच हन मदनपुर। आप मन जैसे कि ये बोर्ड ल देख सकथव, बगल से कट के जाबो, नहीं मिले। अच्छा, आगे से यही से टर्न ले लेबे, टर्निंग, टर्निंग, सीधा सीधा। संगवारी हो, आप मन देख सकथव, हमन धनेश भैया के घर पहुंच गए हवन, जेन सीजी सिंगर हे ओखर घर। अउ भैया से गोठ बात करबो, तब बने रहो मोर KWD CG interview में संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकथव, हमन पहुंच चुके हवन एक नवा पहुना के पास, बड़े भैया धनेश सीजी सिंगर के पास पहुंच चुके हवन। एकर से गोठ बात करबो बढ़िया बढ़िया भैया से। त भैया से पूछथन, भैया आप मन के नाम? मोर नाम धनेश साहू हे। अउ आप मन के कौन गांव रहिथे भैया? मोर गांव के नाम मदनपुर हे। अपन खड़ौदा खुर्द रबेली के पास हवय एक छोटे से गांव मदनपुर, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़। वही मोर रहना होथे। त भैया जी, आप मन कितने तक पढ़े हवा अउ आप मन के फैमिली में कौन कौन रथे अउ आप मन के शादी उदी के बारे में कुछ बताओ भैया, हमर संगवारी मन ला, ऑडियंस मन ला। मैं ह ग्रेजुएट हूँ। हाँ, हाँ। और साथ ही साथ PGDCA भी करे हुए हैं कंप्यूटर में। हाँ, हाँ। और जहाँ तक फैमिली के माता पिता हे, हाँ, हम तीन भाई होथन। हाँ, हाँ। और तीनों भाई के शादी हो गए हे। हाँ, हाँ। मैं बड़े हूँ। हाँ, हाँ। और भाई मन के दे पिछले साल शादी हुई सब। और मोर दू झन लइका हे। हमारे यहाँ जो मिसेस हे, वह पढ़ाए जाथे सरस्वती शिशु मंदिर में। हाँ, हाँ, वही ठीक, खरीदा टीचर हे। हाँ, प्राइवेट जॉब हे, वहाँ पढ़ाए जाथे। ठीक, ठीक। त भैया, आप मन के ससुराल कौन गांव हे का? और मोर ससुराल वहीं खड़ौदा हे। ऐसे वहीं? लगे हुए। हाँ, ठीक, ठीक, लगे हुए हे। हाँ। जैसे कि देख सकथव संगवारी हो, अपन बड़े भाई इतना ज्यादा पढ़ाई करे हे कि पढ़ाई में ग्रेजुएट हवय, ओकर बावजूद भी एक अपन नया तरीका से एक अपन कंटेंट बना के, अपन एक सपोर्ट बना के बड़े भैया ह बहुत ज्यादा, मतलब, बहुत सपोर्ट बना हे ये सोशल मीडिया के जरिए। अउ बड़े भैया अइसने मेहनत करत हवय लगातार। अउ आपो मन ल कहत हवं संगवारी हो कि दबा के मेहनत कराओ, एक दिन सफलता आपके कदम चूमही। अतका बात हे संगवारी हो, तब मेहनत करे पीछे मत हटा संगवारी हो। अउ आप मन के खेती खार जैसे कितना हवय भैया? हमर खेती खार लगभग 2 एकड़ हे। हाँ, हाँ। त भैया, आप मन ये कला लाइन ला कैसे टाइप के पकड़े हवा, अउ मतलब आप मन के मूड कैसे होइस हवा कि मोला भी ये कला लाइन में जाना हे करके? मैं ह दरअसल तीसरी क्लास से मैं ह, मोला रुचि रहिस हवा ये गीत संगीत म। और मोर फैमिली कहे जाए, मोर फैमिली, मोर चाचा हे, बड़े पापा हे, और मोर पापा स्वयं मन नवधा रामायण करे, और वही मन ला देख के सीखे मैं ह। हाँ। और ओकर बाद जब मैं छठवीं क्लास में गया हूँ, तो डांस स्कूल में जानथस कार्यक्रम होथे, हाँ, हाँ, सही। तो मैं छठी क्लास से सब डांस चालू करें, स्कूल में सब कार्यक्रम हुआ, 15 अगस्त, 26 जनवरी, जिन भी सांस्कृतिक कार्यक्रम हुआ। ओखर बाद धीरे से एक बार ऐसे ना हमर आदरणीय पंडित शिव कुमार तिवारी जी के कार्यक्रम, दिसंबर कार्यक्रम में, हाँ। उसे में हमर पब्लिक पास हाँ, हाँ। कार्यक्रम होत रिहिस, पहली देखे नहीं रहे मैं, कार्यक्रम होथे का नहीं जानत रहे मैं। हाँ। तो एक बार ऐसे ही देखे लगे मैं। हमारे यहाँ पापा ल कहा ना, हाँ। महूँ जाहूँ ऐसे ही के, तो ले गए नहीं, मना कर दे, होड़ हुल्लड़ होथे ऐसे ही के। हाँ, हाँ। अब मोला पता नहीं रहिसे कि कार्यक्रम होथे का ऐसे ही के। अब अजीब में जब देखे वो दिन ना तो होड़ हुल्लड़ कार्यक्रम हाँ, सही बात। ना तो ऐसे ही सब। त देखे ना पहली बार तो लगिस कि हाँ, मतलब कलाकार मन के जिन जिंदगी हे अच्छा हे, बहुत हे, काबर सब झन मन ल देखत हे, वो देखे बर कब भीड़ लगे हे। हाँ, हाँ, सही बात। आदमी मार खाए तक नौबत आ जाथे कलाकार ल देखे बर। हाँ, हाँ, हाँ। तो इखर जिंदगी मस्त हे, ऐसे ही लगिस, मैं सोचे महूँ इसने काम करहूँ, ऐसे ही के, ताकि कुछ नाम हो ऐसे। हाँ, हाँ। तो घर में आया मैं कार्यक्रम देख के, ओकर बाद ना घर में चर्चा करें, ऐसे, ऐसे, ऐसे ही हमारे पिताजी से। तो बोलिस ठीक है, ऐसे ही के, तो सपोर्ट करिस घर में। तो मैं यहाँ एक सीडी ला रहे हूँ, हाँ, हाँ। खरीदे, टीवी लाए, और देखा हूँ, हाँ, हाँ। तो रूम में अपन चालू करके जैसे मैं डांस करे, उसे देख देख के मैं सीखा हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो फिर एक दिन हमर पंडित शिव कुमार तिवारी कॉल करे मैं, हाँ। मेला बखत, जेन माघी पूर्णिमा मेला होथे, त हमर झिरना अउ डुंगरिया में मेला होथे। हाँ, सही बात। तो ओखर कार्यक्रम लगे रहिस, तो आधा डर आधा बल में थोड़ा हिम्मत करके नंबर निकाले ओखर सीडी कैसेट से। हाँ, हाँ। अउ वो लोग कॉल करे कि बोले, "चाचा जी, मोरो मन हे डांस करे के," ऐसे। तो हमर चाचा जी बोलिस, "ठीक है, आ जाओ," ऐसे। तो एक हफ्ता ले तो नींद नहीं परत रहिस, मतलब जाना है कार्यक्रम ऐसे ही के, हाँ। एक्साइटेड है। हाँ। ओकर बाद फिर गए वहाँ, पूछिस पहले मोला कि कॉल कर रहे थे, कभी डांस करे, जैसे बोले स्कूल में करता हूँ, इसे नहीं करे हूँ, इसे। तो जब गए ना वहाँ ना, तब सब देखे कलाकार बड़े बड़े आ रहे हैं, तो मैं एक कोंटा में बैठे रहे, उठे के डरो। हाँ। बड़े बड़े कलाकार के आगू में इसे करके, तो चाचा जी आके इसे करता, "चल कपड़ा पहने से," तो पहने नहीं होत का जाना। हाँ। अब वो अलग थोड़ा वेशभूषा डिजाइन से पहने लगथे। हाँ। अब छोटे वाले मैं लेगे रहे, धोती लेगे रहे, तो नॉर्मली जेन पहनथन हमन, तेन वाले। अउ जेन कार्यक्रम में पहनथे, वो कस्टुआ साड़ी वाले रहिथे, वो 12 हाथ के, 12 हाथ, 13 हाथ के। तो फिर पहने जैसे भी है अपन हिसाब से। फिर चलिस रात भर कार्यक्रम, तो पहली तो मंच में गए ना, तब उतना ठंडा नहीं रहे, पूर्णिमा, माघे पूर्णिमा ठंडा के दिन नहीं रहे। हाँ। फिर भी ठंडा जैसे मोर पैर है ना, कांपा एकदम डर में। हाँ, हाँ। तो चाचा बोलथे, "किसे करथे जी?" तो मैं, "ठंडा लगत हे।" तो ठंडा उंडा नहीं लगत हे, तो डर्रात हे। हाँ। तो समझी जो है, तो फिर अब डर, अब एक दो गाना ऐसे करत गए, ग्रुप में निकलत गए। तो डर फिर गायब होइस, तो हाँ, फिर भाग गइस डर। अब सवेरे जब होइस, कार्यक्रम बंद होइस, तब मैं आत रहूँ। तो चिल्लाइस, "कहाँ जात हस?" जैसे, "घर जात हूँ," ऐसे कहे। तब चमकाइस मोला, "झूठ बोलत हस," जैसे। "कभू डांस नहीं करे हूँ," ऐसे ही कहत, मैं बोले, "नहीं करे हूँ।" "का सुबह डांस करता," जैसे कहिस। हाँ। तब मोर कलाकारी क्षेत्र की वही दिन ले चालू होइस, बोलिस कि ले ठीक है, मोर संग चलबे, ऐसे ही। तो लगभग 6-7 साल मोर चाचा के साथ में कार्यक्रम में डांस करे जात रहे। ठीक, ठीक। त भैया, आप मन ह जैसे कि कलाकारी जेन करथा, तेन करथा, ओकर सिवाय आप मन अउ कुछ काम करत हो? अभी मैं, हाँ, अब जैसे घर के, अब किसान घर के लइका हन, हाँ, हाँ, सही। त जैसे घर के काम रहिथे, तो जाथन धान उन जैसे लूना है या जेन भी घर के काम है, हाँ। करथन ओला। और बाकी मोर पार्ट टाइम जो कहे जात कले के क्षेत्र में, अभी हमार मानस भाई के स्टूडियो में म्यूजिक सुने हूँ। वहाँ ऑक्टोपैड प्ले करथन मैं। और साथ ही साथ एक मोर चैनल भी है, सीजी सॉन्ग लिरिक्स करके। हाँ, हाँ। ओमा जतना जेन मैं जानता हूँ, हाँ, हाँ। ओला हमार जतका नया कलाकार है, भाई मन से शेयर कर, हम चैनल के माध्यम से बताता हूँ कि गाना के स्वरूप कैसे, गाना कैसे बनाना चाहिए। हाँ, हाँ। और साथ ही साथ वो चैनल के माध्यम से मैं सॉन्ग राइटर लिखता हूँ गाना, हाँ, हाँ। तो सेल भी करता हूँ, बेचता हूँ। ठीक, ठीक, ठीक। तो आप मन के प्रति गाना भैया, जैसे कि रोमांटिक है, अदर गाना है, एमन आप मन कतना कतना रेंज में देथा हो अदर आदमी ला? जैसे चटपटा सॉन्ग है, नॉर्मल सॉन्ग रहिथे ना, ओकर 800 रुपया है। ऐसे। और कर्मा है, रोमांटिक सॉन्ग है, या जैसे लोकगीत है, ओखर 1000 रुपये लेता हूँ सिंगल के। ठीक, ठीक। हाँ, ऐसे है। और खैर पैसा पैसा भी नहीं हो, 1000 है, कोई बड़े बात नहीं है। हाँ, हाँ। और 1000 पैसा बहुत बड़े बात भी है। हाँ। अब पैसा मोर लेके उद्देश्य ये है कि कोई चीज ला मैं देख चुके हँव पहली, होत का रहिस, फ्री के वैल्यू आदमी उतना नहीं करे, तेखर सेती मैं कहेंव नहीं, ये फीस रखे जाए। हाँ, हाँ। तो सामने वाले देख, कुछ चीज ला हम पैसा में लेके आबो ना, त दर्द रही हमन ला ओखर बारे में, अरे पैसा में लेके लाही। सही बात है। लेकिन कोई चीज फोकट में मिल जाथे त आदमी ओखर अहमियत ला नहीं समझे। नहीं जाने। तेखर सेती मैं एहसान ला भुला जाही। 800 है और 1000 रुपये लेथँव। तो भैया, आप मन के गाना हमन ह, आप मन के वीडियो देखे हन, एकदम जबरदस्त, मतलब, सॉन्ग हवय, जैसे कि अपन दबा बल्लू हे, वो ह लगभग क्रॉस करे हे, 1 मिलियन से ऊपर क्रॉस करे हे आप मन के गाना ह। अच्छा चलिस, मतलब, जैसे कि किशन सेन के दबा बल्लू चलिस ना भैया, हाँ। वैसने टाइप के अच्छा चलिस हे वो गाना ह रगड़ के। और जैसे कि आप मन ला हमन ह देखे हन वीडियो में यूट्यूब के जरिए से कि आप मन भी ओमा डांस करथा, है ना? हाँ। तो ओखर कुछ हमार संगवारी मन ला, ऑडियंस मन ला कुछ आप मन दू शब्द बता। दरअसल वो गाना ह अइसे बने रहिस हे, अब किशन भैया के गाना आ रहिस हे दबा बल्लू। तो अब मैं ह कार्यक्रम में रहेन हमन, दिसंबर के कार्यक्रम में ना, पहले ही जानत रहेन हमन दबा बल्लू गाना चलत हे करके। मैं कार्तिक भाई सब कार्यक्रम में रहेन ना, बलौदा बाजार में लगभग रहेन हमन। हाँ। तो सब पब्लिक मन डिमांड करे, दबा बल्लू, दबा बल्लू ऐसे करके। तो हमन सोचेन, हमर साउंड वाले भाई घने यशवंत चंद्रवंशी हे, हाँ, हाँ। ये का दबा बल्लू करथे ऐसे करके। हाँ। तब ना, एक दिन सुनेन हमन, पर बोलिस एक आदमी, गाना है भैया, गाना ऐसे करके। हाँ। तो अबू कोई गाना हो सकथे ऐसे ही के। हाँ। तब सर्च करेन, तब देखथन तो अच्छा चलत रहे, व्यू अच्छा ओखर रहे। हाँ। तब फिर मंच में गाय चालू करेन ओला। अब वो कार्यक्रम खत्म होए के बाद जब हमन स्टूडियो आए, हाँ। तो हमर स्टूडियो वाले मानस भाई कहिथे, "एक ठन दबा बल्लू वाले गाना बनाता हूँ," ऐसे कहिस। हाँ, हाँ। तो वही बेखत तो शशि भाई के ना वो गाना चलत रहे, तो लहंगा लाइचा में भारी पावर वाले। हाँ, हाँ, हाँ। तो दोनों ला कॉम्बो करके ना, कॉम्बिनेशन करके ना एक सॉन्ग बनानो। फिर ओला तुरंत ट्रैक बनाए, रात के वॉइस सवेरे शूट करके ओला दूसरा तीसरा दिन ना ओला अपलोड करेन। हाँ, हाँ। और उम्मीद नहीं रहिस हे, मोला नहीं रहिस उम्मीद कि चल ऐसे ही है, लेकिन हमर मानस भाई कहिस चलही ऐसे ही है। हाँ। और मतलब चल भाई, अब का होगे चैनल के, हम देख का है कुछ इसे वायरल रहिथे कोई कंटेंट। हाँ। तो मैं चल एक उम्मीद रहिथे ऐसे करके ना बनाए ना, वो सही में जनता के प्यार मिलिस हे गाना, हाँ। ट्रेंडिंग अच्छा, सॉन्ग। हाँ, हाँ। अच्छा चलिस हे, हाँ, ओला वहीं शूटिंग करेन लोकल, पांडातराई में, वहीं गार्डन है, रोड में शूटिंग करे वहीं। ठीक, ठीक। भैया, जेन आप मन के गाना है दबा बल्लू करके, वो बहुत ज्यादा ट्रेंडिंग में चलिस हवय और पूरा हमर छत्तीसगढ़ में बवाल मचाइस हे वो गाना है। त भैया, आप मन थोड़ा हमर ऑडियंस मन ला, संगवारी मन ला सुना देता वो गाना ला। छत्तीसगढ़ म टूरी करत हस बवाल वो, पहिरे लहंगा चोली दिखत हस कमाल वो। छत्तीसगढ़ म टूरी करत हस बवाल वो, पहिरे लहंगा चोली दिखत हस कमाल वो। देख के चोला सनसनाथे। ओखर डायलॉग रहिस ओमा। हाँ, हाँ। अरे भैया, जात है, है ना? हाँ। अउ वो दिखत भैया मस्त दिखत हे, कहिथे एक दोस्त हे तेन ह। तब ओम डायलॉग हे, तभी तो हमर किशन भैया कहिस रे, हाँ। ता दबा दे, दबा दे, दबा दे रे बल्लू, दबा दे, दबा दे, दबा दे रे बल्लू। ये प्रकार के बहुत ही बढ़िया भैया, बहुत ही अच्छा लगिस हवय आप मन के गाना ह, मस्त जबरदस्त। अउ भैया, आप मन के जैसे कि सारा गाना अभी हवय, लगभग आठ नौ गाना मोर ख्याल से देखे हव आप मन के यूट्यूब चैनल में। त आप मन भैया ये वाले गाना सुनावा, जेन खड़ौदा के बाजार है, वो वाले गाना भी एकदम बेहतरीन लगिस मोला, त वही ला हमर ऑडियंस मन ला सुना दव आप मन। आबे गोरी आबे खड़ौदा के बाजार, बरतरी भेंट होही दुनों के हमार। आबे गोरी आबे खड़ौदा के बाजार, बरतरी भेंट होही दुनों के हमार। वादा ला झन तैं भुलाबे। तो लड़की है, वो भी गेले, अगर वो आहूँ भैया आहूँ खड़ौदा के बाजार, इसे करके है। और ओकर अंतरा है, दिन शनिवार के कसम है प्यार के, रस्ता ला देखत रइहूँ आबे ईमान से, रस्ता ला देखत रइहूँ आबे ईमान से, बर के छइहां म आबे, आबे गोरी आबे खड़ौदा के बाजार, बरतरी भेंट होही दुनों के हमार। वाह। ये गाना ला वही बेखत पहली बाजार नहीं भरात रहिस खड़ौदा में। हाँ। जब खड़ौदा में बाजार भराइस ना, हाँ। तब मन में आइस कि गाना बनाया जाए ऐसे करके। वहाँ खड़ौदा में आप आए हो, देखे हो, भर के हाँ। सुघर एक पेड़ है। वाह, वाह। तो कल्पना करेन कि जैसे एक नायक नायिका है, हाँ, हाँ। तो काबर जब एक प्रेमिका अउ प्रेमिका के ना, जब तब जैसे बाजार हे कि मेला होवय, हाँ, हाँ। जब भेंट मुलाकात हो जाथे तो ओकर आनंद का हो जाथे। सही बात है। ये सब चीज में बने हे। हाँ, हाँ। हाँ। जैसे कि भैया आप मन ह लड़की के साथ मतलब वीडियो एल्बम करे हवा, हाँ। त आप मन ला कुछ ऐसे अजीब टाइप के लगे हे कि नहीं लगे हे? नहीं, नहीं, वो हमर मन के काम है वहाँ। हाँ। है ना? देखो, अब ओतका जैसे अब रोमांटिक सॉन्ग है और सैड सॉन्ग है, हाँ, हाँ। कि भक्ति सॉन्ग कोई भी है, जैसे सॉन्ग है, जब वो चीज हम भाव नहीं दिखाबो तब तक, हाँ। तो फिर दर्शक मन समझही कैसे, है ना? हाँ, जाने एक्टिंग करे लगथे। जैसे रोमांटिक कई ठन गाना है, जैसे रोमांस सीन दिखाना है, कई ठन रोए धोए वाले सीन है, तो एक्ट करे लगथे हमन ला। हाँ, हाँ। वो हमर मन के काम है। ठीक, ठीक। एक कला के कला है, वही तो कलाकार के वही तो कला है जी। वही कला है, जी, हाँ। सामने वाले जब तक कतको दुख में है, हाँ, हाँ। लेकिन खुशी वाले तोर मोमेंट करना है। करना है, हाँ। तो वो दुख ला भुला के खुशी वाले मोमेंट तोर करना है। जैसे कि भैया अभी बाबा जी के पंथी आवत है अपन, त आप मन ह के गाना निकाले हवव के अभी अउ निकाले बर बचे हवय, वो हमर संगवारी मन ला कुछ बताओ। गाना तो निकले पंथी में, और एक गाना वो आने वाला है। और खैर, ये गाना में मोला बहुत उम्मीद है, गाना चल सकथे ऐसे करके। ये ह अनुराग म्यूजिक मा ही। ओकर मुखड़ा मैं सुना देता हूँ। हाँ, हाँ। ऐसे देखो, हमन ये गाना ऐसे बनाए हैं कि जैसे अब मैं तेली हूँ, हाँ। है ना, कि कोई कुर्मी है, हाँ। या कोई भी ला, जैसे अब उपजाति साहू कहि देथन, हाँ। है ना, कि चंद्रवंशी कर देथन। हाँ। ऐसने जैसे हमन ला कोनो नहीं कहि देथे रे तेली, ये तेली, हाँ, ऐसे करके कि कुर्मी, ऐसे करके तो आदमी थोड़ा चिढ़पन आ जाथे, हाँ, मतलब, हाँ। कि कोई ले बोलथे सतनामी, ऐसे कहिथे चिढ़पन, तो वो चीज मैं बनाए हूँ, तो पंथी गीत बनाए हूँ, हमर सतनामी भाई मन बर, कि कोई जैसे सतनामी कहत हमन ला कोनो, है ना, तो ओकर से चिढ़ना नहीं है, काबर गर्व करब, अपन अपन जाति में सब ला गर्व है। सही बात है, सही भाई, मैं तेली हूँ तो गर्व से कहा मैं तेली हूँ। हाँ। कुर्मी हस त गर्व फील करे वाले का बात है। नहीं है भैया। तो यही सब चीज ला देखे हूँ, ते बनाए हूँ पंथी गीत में, इसे है। अब कहत गाना है, मही गाहूँ मोरे वैसे में, वैसे है। गर्व से कहो सतनामी अन, गुरु घासी बाबा के पुजारी अन। गर्व से कहो सतनामी अन, गुरु घासी बाबा के पुजारी अन। अंगना म गड़े जैतखाम, सतनामी अन वो दीदी, जप लव जप लव जय सतनाम। सतनामी अन गा भैया, जप लव जप लव जय सतनाम। जबरदस्त भैया, मन आनंदित हो गया एकदम, बहुत ज्यादा अच्छा लगिस भैया। आप मन ये गाना चलही भैया, ये गाना बहुत ज्यादा चलही, बाबा जी की कृपा से ना बहुत अच्छा चलही बड़े भैया। आप मन मेहनत ऐसने करते रहो। सब ही सब ऊपर वाले की कृपा, हाँ। और हमर पब्लिक मन के, हाँ। जब तक आशीर्वाद नहीं मिला तब तक गाना कैसनो बना ले, हाँ, हाँ। नहीं चला है, सही बात है भैया। और ओखरे ऊपर रहिथे, ऊपर वाले पब्लिक वाले, पब्लिक, हाँ। जितना भी है पसंद कर लेथे, फिर गाना हो जाथे। हाँ, सही बात है। और एक चीज है, जब तक घर के सपोर्ट नहीं मिली तो, हाँ। तब तक कला क्षेत्र में या कहीं भी क्षेत्र का, ओमा आगू नहीं बढ़ सके। हाँ। और मोर जिन ये कला क्षेत्र है, मोर फैमिली बहुत सपोर्ट करिस, मोर माता पिता है। और स्कूल लाइफ में गुरुजी मन मोर जितना शिक्षक है, इमन सपोर्ट करिस। काबर देखा, हमन कलाकार कब बनथे आदमी ह, पहली स्कूल स्तर में तैयारी करबे, हाँ। सब सांस्कृतिक कार्यक्रम में, ओखर बाद है तोर गांव के मन सपोर्ट करही, फैमिली के मन सपोर्ट करही, हाँ। तब जाके एक कलाकार कलाकार बनथे। सही बात। तो बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया, धन्यवाद भैया, हमारे लिए इतना अपन अनमोल समय निकाले हवा। नहीं, धन्यवाद भाई, जेन मोर घर तक आए। और मैं हमर देखइया दर्शक मन से अनुरोध करता हूँ कि हमर भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो। काबर आप मन देखू, आप मन शेयर करहू, तो भाई के चैनल ग्रो करही। और जैसे मैं एक कलाकार हूँ, छोटे कलाकार, तैसे छोटे छोटे कलाकार, बड़े कलाकार, सब में भाई जाथे और सबके इंटरव्यू लेथे, सब ला दिखाथे कि कलाकार मन की जिंदगी कैसे होथे। सब कलाकार आखिर का, देखो, आप मन के मन में चलत रहिथे कि फलाने कलाकार का है, कैसे है, उनकर फैमिली बैकग्राउंड का है, ये सब चीज तो हमर भैया जी है, वो सब के पास जाथे और सबके इंटरव्यू लेके सब आप मन के समक्ष रखथे वीडियो वाला। तो मैं अनुरोध करत हूँ कि भाई के जो चैनल है, वो सब्सक्राइब जरूर करव अउ जतका हो सके शेयर करो। मोर चैनल के नाम हवय KWD CG interview. ये चैनल ला मैं एखर से देखे हंव संगवारी हो, काबर के ये अपन कवर्धा के चैनल है, ये तुहर छोटे भाई के चैनल है, ये तुहर चैनल है संगवारी हो। तुहर सपोर्ट से ही मैं थोड़ा आगे जा सकूँ, त एखर सेती मोर बहुत ज्यादा सपोर्ट करा संगवारी हो। और बहुत बहुत धन्यवाद करथन हमन धनेश भैया के, जेन हमर लिए इतना समय निकालिस हवय। भैया के चैनल हवय सीजी सॉन्ग लिरिक्स करके हवय, एखर चैनल में जाहा, बढ़िया बढ़िया लिरिक्स है, सॉन्ग आप मन ला सुने ला देखे ला मिलही। और बड़े भैया पैड भी बजाथे, त संपर्क कर सकथा। एखर नंबर मैं अपन डिस्क्रिप्शन में दे दूँ संगवारी हो, जाके वहाँ से अपन कांटेक्ट कर सकथा। और एखर चैनल के लिंक ला भी देहूँ संगवारी हो, त मया बनाए रखा संगवारी हो। फिर नेक्स्ट इंटरव्यू में आप मन के स्वागत करबो फिर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।